हरिओम नमः शिवाय। ही कथा पाण गुरु कृपा सां हासिल करे रहिया आहियूं। महिरबानी करे गौर ॾेई ॿुधिजो। गृहस्थ आश्रम जी वॾाई बाबति जाजलिक ऋषि ऐं तौलादार वैश जो दृष्टानत। के वन में हिकु ऋषि रहंदो हुओ। उन जी तपस्या में तमामु घणो वक़्तु गुज़री वियो। एतिरी क़दर जो हिन जे मथे जटाउनि में पखियुनि खणी पंहिंजा अखेरा ठाहिया। जंहिं बड़ जे वण हेठां हू रहंदो हुओ, उन वण ते हिकिड़े ॾींहुं हिकु कांग ऐं कूंज पखी अची वेठा ऐं कांग खणी उन महात्मा जे मथां विठ किराई त उन तपस्वी क्रोध में भरिजी मथे दृष्टि करे पखियुनि ॾांहुं निहारियो। मस त दृष्टि पवंदे हुई यकदमि ॿई पखी जली भस्म थी विया। हू ॾिसी उनखे पंहिंजी तपस्या जो इंकार थी पियो ऐं जॾहिं तपस्या तां उथियो तॾहिं हिकिड़े शहर में कंहिं घर भिक्षा करण लाइ वियो। हुन वञी उते सदा हई भिक्षाम दे जो आवाज़ु ॿुधी घर अंदरां हिकु माई जवाबु ॾिनोसि त महात्मा 2-3 मिंट तरस हथ कमकार में रधियलु आहे, बिज़ी आहियां, 2-3 मिंट सब्र कयो, वांदो थिए त भिक्षा ॾियां थी। एतिरो ॿुधी ऋषिअ खे ज़रा दिलि में क्रोध उत्पन्न थियो ऐं दिलि में चवणु लॻो त अहिड़ो केरु जो मूंखे चवे त तूं तरस। माई त्रिकाल दृषि हुई। सा महात्मा जे अंदर जो हाल सम्झी वई ऐं चवणु लॻी त ए ऋषिराज, सभई का कांग ऐं कूंज त न आहिनि जो ईअं ई सड़ी भस्म करे छॾींदे। जॾहिं महात्मा केवल हुन जे बारे में इहो सोचियो, ही आहे केरु जेको मूंखे थो तरसाए। मूं में हेॾी ताक़त अची वई आहे ऐं अगरि कंहिंखे ॾिसां बि न गुस्से सां उहो जली भस्म थी वेंदो। अञा हिन सिर्फ़ु पंहिंजे दिलि में सोचियो त अंदरां माई अची चयो हुनखे, चई ऋषिराज, छा सभई माण्हू कांग ऐं कूंजनि जेको तूं ॾिसंदे ऐं हू सड़ी राख थी वेंदा। उहे अखर ॿुधी महात्मा अजब में पइजी वियो ऐं दिलि में चवणु लॻो, कांग ऐं कूंज पखी वारी ख़बर हिन खे कीअं पई, हिन खे कंहिं ॻाल्हि ॿुधाई आहे। त उन वक़्तु ॿियो माण्हू त उते को बि हाज़िर न हुओ। बाक़ी हुनखे इन ई ॻाल्हि जी ख़बर कीअं पई ऐं वीचार कयईं त इहा माई ज़रूरु का कला वारी आहे। सो माई खां पुछणु लॻो त ए मिठड़ी माता, तूं सच ॿुधा ऐं तोखे कांग ऐं कूंज वारी ॻाल्हि कंहिं ॿुधाई। तंहिं ते माई चयसि त हिन ॻाल्हि जी समूरी ख़बरचार फलाणे शहर में तुलादार नाले हिकिड़ो वैश आहे, उहो ॿुधाईंदो, तूं वञी तंहिंखां पुछ। उहो ॿुधी हू ऋषि राज उन ई शहर में आयो जिते तुलादार वैश जो घरु हुयो। उन ई वाणे जे घर जी पुछा करे उते वियो ऐं उते पतो लॻसि त दुकान ते आहे। सो ओॾां वियो। उते वञी ॾिसे त हू हिकु आम वाणियुनि वांगुरु ग्राहकनि खे सामान तोरे सौदो पियो ॾे। उन वक़्तु ऋषि जे मन में अची निश्चय, संशय, शक, शोभो पैदा थियो त मां नवरती में रहंदड़ ऐं ही पाण परवर्ती में रहंदड़, सो हू मूंखे कहिड़ो ज्ञान ॾींदो। उन ख़्याल में हू त तलादार यकदमि महात्मा जी चित जो ज़ोर सही करे वियो ऐं हिन खे सॾु करे यथाशक्ति समान करे आसन ते विहारियईं ऐं हिन खे भोजन वग़ैरह खाराए ॿी बि हिन जी शेवा टल चङी तरह करे पोइ जेको ऋषि जे अंदर जो राज़ हुओ सो समूरो अची ॿुधायईं। उहो ॿुधी ऋषि ॾाढो अजब में पइजी वियो ऐं चवण में लॻो त माई त फ़क़ति हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाई, पर हिन त समूरी हक़ीक़त खणी ॿुधाई त दुकान ते अची वेठोसि, मूं छा सोचो बि। पोइ तुलादार खां ऋषि पुछणु लॻो त ए भाई, सच ॿुधा, इहा सिधी तोखे किथां प्राप्त थी आहे। तंहिं ते तुलादार जवाबु ॾिनसि त ए ऋषि राज, मूं ॿियो त को बि यज्ञ
या तप वग़ैरह कोन कयो आहे, फ़क़ति सत ते हलंदो आहियां। बालक तोड़े ॿुढो, ग़रीब तोड़े शाहूकार, केर बि ईंदो आहे त सभ खे सोहम दृष्टि सां निहारे पूरे तौर ऐं पंहिंजे पंहिंजे वारे ते हर कंहिंखे सौदो ॾींदो आहियां ऐं गृहस्थ आश्रम जा धर्म पूरी तरह पालींदो आहियां। जेका सालियानी कमाई थींदी आहे तंहिंजो शास्त्र विधि मूजिबि धर्माऊ हिसो कढी धर्म में लॻाए बाक़ी निज कमाई मां गुज़र सफ़र कंदो आहियां। अहिड़ी तरह पंहिंजी ज़िंदगी जे वक़्त मां बि भॻवान लाइ हिसो मुक़ररु करे छॾियो अथमि। उन ई समय में ईश्वर भॼन सिमरण खां सवाइ ॿियो को बि सवारत जो कमु न कंदो आहियां जंहिंमां मूंखे फ़ाइदो थिए, ऐं को बि मूंखे सताए त मां उन ते क्रोध जे बदिरां कीमिया कंदो आहियां ऐं हमेशह हर कंहिं ते दया जी नज़र रखंदो आहियां ऐं ॿियनि जे दुखनि मुश्किलातुनि तकलीफ़ुनि हटाइण ऐं संदसि ऐबनि ढकण जी हर तरह कोशिशि कंदो आहियां। देवता आहिनि ऐं ऋषियुनि मुनियुनि संतनि महात्माउनि जी श्रद्धा ऐं विश्वास सां पूॼा कंदो आहियां। जेकॾहिं घर में को अतिथि महिमान ऐं अभ्यागत ईंदो आहे त उन जी तमामु प्रेम सिक सां शेवा कंदो आहियां। सभिनी शास्त्रनि तोड़े संतनि महात्माउनि गृहस्थ आश्रम लाइ उहो ई धर्म वर्णन कयो आहे। मूंखे जेतिरी क़दुरु थी सघंदो आहे ओतिरी क़दुरु उन्हनि ॻाल्हियुनि जी पैरवी कंदो आहियां जेके मूं मथे ॿुधायूं आहिनि। उन रस्ते ते हलण करे परमात्मा जी दया सां मूंखे सभु कुझु प्राप्त थियो आहे। इहा हक़ीक़त ॿुधी ऋषि जे मन जो संशय लही वियो। अहिड़ी तरह जेको इंसानु गृहस्थी पंहिंजे गृहस्थ आश्रम गृहस्थ धर्मनि जे नियमनि ते पूरो थो हले त उहो बि ऋषियुनि मुनियुनि वारी ऊच पदवी हासिल करे सघे थो। अहिड़ा मिसाल गृहस्थियुनि बाबति आयल आहिनि। तंहिंमां राजा जनक जो मिसाल सभिनी में मशहूरु आहे, जो ख़ुदि बाल ब्रह्मचारी ऐं गर्भ ज्ञानी मां पूर्ण हुओ। सुखदेव मुनि जहिड़नि बि वञी राजा जनक खां उपदेश वरितो। अहिड़ा ॿिया बि अनेक मिसाल आहिनि। माना ज़रूरी कोन्हे भॻवान जी शेवा करण लाइ अवां हिते मालाऊं हुजनि या पंहिंजे माता पिता खे छॾे संसार खे छॾे हलिया वञूं जंगलनि में तप करणु। इहो बि ज़रूरी न आहे। भॻवान चए थो सभिनी खां प्यारो भॻत मूंखे उहो जेको गृहस्थ आश्रम में रही सभु कुझु करे सघे थो। छो त गृहस्थ आश्रम में इंसान जे मथां बोझ हूंदो हर शइ जो। संसारी खे कहिड़े ॻाल्हि जो बोझ, जेके संसार मां निकिरी विया आहिनि उन्हनि खे कहिड़े ॻाल्हि जो बोझ। तो जय सियाराम। अगरि ही नंढड़ी सम्झाइण वारी कथा जंहिंमें दृष्टनाथ पाण कवर कयो, अगरि इहा कथा तव्हांखे वणी आहे त हिन कथा खे पंहिंजनि सां गॾु शेयर कयो। तो जय सियाराम।